अरौरा लंगड़ बेहजी पूर्वी गौने है लेकिन पूर्वी में रौरा दम लौकल है ना। हाँ पूर्वी के एकदम रौरा हिड़ गीज के ना जी लेवर के पाथ देहनी महाराज रौरा गोबर पाथ देहनी आकार रौरा खाली जीजा सालिन के फेर में पड़ल बनी रौरा रौरो तो लंगड़ भाई बानी ना जी। हाँ तो सालिने के फेरा में मेहराज के फेरा में रहो छोटल के फेरा में रहुआ मत रही। हाँ छोटल के फेरा में रहे तो रहुआ ढेर घाटा में चल जाए जानी जे एगो मुक्त खोला हुआ भाई ना जी कादुन नूने नूने कादुन दोनों जना मिल रहे लो कहे के तारा मकसद हमारा ना बुझाइल भाई कि तू का कल हुआ हमरा तने सुख समझे में ना तार मुक्त काइल है हमरा वो कौन बाबू बुझाइबे ना कइल है। हाँ इलो दू भाई हलो लंगड़ आ ढीमल नहीं खो जानत ना एगो छोटको हमन तीन टंगर। हाँ टंगर बेस ना उनकर छोटकू भाई न टंगर। हाँ तीन जना यू हलो ना जी तो चलहाक न हो लंगड़ भाई इनकर शादी भइल। हाँ शादी भइल मेहरारू से अइली ओन्ने से खोइचा ले आई रहली तब लंगड़ भाई के सोहागरात के बात रहे ई मानस लंगड़ आदमी तनी तिरेल हो खेले अभी मानस ने कहत कि मेहरारू रोकस कहस कि ना आज हमरा के तू रोको मत अब जानी जे तोज के एकदम पुजोल बा खोइचा दे देहले। हाँ जब खोइचा दे देहले तो मान ली कि जब मेहरारू सन के लड़का रह जाला तो कुछ खटाई मन करी खाए के बैर करी मन करे खाए के माने अनेकों प्रकार के तीखा मन करे खाए के ना जी। कहीं इनकरा ना जी गौतम भैया इनकरा घरवा के पीछे एगो बैर के गाछ बा बैर के गाछ बा उ पियर पियर बैर भई रहे। अब गौतम भाई कहता नहीं हाँ लंगड़ भाई बो देखली तो कहली कि भाई हम तो बैर खाए। हाँ दुगो लड़का सन के भेजली कि रे बाबू हाँ जाके दुगो बैर तनी तुर के ले आवस बाबू कहला सा कि हम ना जाए उ लड़का चल गइले सब पढ़े का टाइम रहे ना पढ़े चल गइले सो अभी तो भाई मन करत रहे अभी कहली कि देखली कि चारू बगल केहू नहीं खे अभी पोस्टा बनहली आ बैरिया के गछिए पर चढ़ गइली पोस्टा बांध के जब भाई अब होला ना कि ए दाढ़ी पर चढ़े तो हो सकता कि पैंट कमजोर हुई तो पैंट फाट जाए ना जी। जब ए दाढ़ी पर ओ दाढ़ी पर कहली तो लिंकर पोस्टा खुल गई और लंगड़ भाई के पोस्टवे खुल गई तो अब जानी जे संजोग के बात लड़का सन के छुट्टी हो गई स्कूल के तो लड़को बहुत खचर हो खल जब छुट्टी हो पवन बबुआ तो बैर के गाछ के लगे जो ना तो इमली के गाछ के लगे जो चाहे ना तो त्रिकोल के फेरा में लग जाइ ना तो आंवला के फेर में लग जाए कहल कि आंवला के सीजन नहीं के और बैर के सीजन में ना जी धौरले बैर के गाछ के लगे चल गइल सब आ जाके देखल कि बैर पथारी पड़ल बा कहल कि अरे यार सब दिनाव नहीं तो बैर इतना गिरले ना रहेला आज पथारी पड़ल बा देखल कि ऊपर लंगड़ भाई वो चढ़ल बड़ी लंगड़ भाई वो चढ़ली तो थरथराइले अब धीरे नीचे उतर गइली उतर गई तले दुगो के धइल निकल के रे हेना बस अब बाबू हेना बस अब बताओ सो कि कुछ देखला हुआ सा नानू लइका कहलस कि ना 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 कुछ ना देखे तले दुगो लइका माने खूब स्वभाव के बढ़िया ओकरा के ही धल लेली कहली कि ए बाबू तू ही बताओ कि हमारा लइका होई कि लइकी होई लइका कहलत कि तहरा जरूर लइका होई। हाँ अरे तोरा कैसे मालूम हो गई रे कि हमारा लइके होई तो लइकावा कहल कि जब तू ए डढ़िया पर से ओ डढ़िया पर जात रहलू हनु हाँ तो लइकावा के कबो कबो जीभो लौकत रहलता तले कर रे ते हट ते मन बढ़ुआ बड़ी ते हट तले ओ करा के पकड़ लेली कहल कि ए बाबू दीपुजोल बाबा ए बाबू तू हेने आवा ई बताव कि हमारा लइका होई कि लइकी होई तारा जरूर लइका होई तो घेर बनल कहल कि ऊ कहल कि कैसे रे बाबू आ तो तारा जरूर हम कह दन कि तारा लइके होई तारा लइके होई तो लइके होई तो कहले कि बताओ ना तू कैसे जाना तोरा कि हमरा लइके होई आ तो जब ए डढ़िया पर से ओ डढ़िया पर गइलु ए डढ़िया पर से ए डढ़िया पर आइलु हा तो कबो कबो लइको के मोछियो लौकत रहलता का हमरा लगे तो मुक्त कहबा ए लंगड़ भाई का मुक्त कहबा और हम तारा के पूर्वी के ठाटा देखावत नहीं ओरिएंटी हमरा लगे बतियावे लगलो जे महात्मा बाबा के घराना से बिलोंग करता है हो
आवाज लगावे खातिर बोई इमली ना खाए के पड़ी, हाँ ओकरा खातिर घी पिए के पड़ी ना अनु बबुआ। ओ समय के बात बा अनु बबुआ, पवन बबुआ, जब भगवान कृष्ण मथुरा के ओर चल गइल बनी, सारा गोपी लोग रोवता भगवान कृष्ण खातिर। आखिर तक कैसेट के लंगड़ बेहजीर और हेड़ गीज के बराबर कर देहनी, लेकिन अब हम एगो जौन रउरा सभे के समक्ष रखे जा रहल बनी, आस न पूर्ण विश्वास बा के रउरा सभे के जरूर अच्छा लागी। वो समय का बात बा कि जब भगवान कृष्ण मथुरा के ओर छोड़ के गोपी लोग के चल गइल बनी, सारा नर नारी भगवान कृष्ण खातिर रोवता। वही बेरा के बबुआ बात बा कि परसों कहीं आवन गयो श्याम, कते दिन बीते परसों, परसों न घटे रोज रोज बढ़े, परसों की बात बीते बरसों, बारंबार अटारी के द्वार झाकत में ऊपर से, जी चाहता है उड़ जाऊं मिलूं, पर उड़ा ना जाए दिन के परसों। भगवान कृष्ण खातिर सारा लोग रोवता। कहत का बोलो कि सुन के गइल श्याम, गौतम भैया दी पुजोल बाबा, नीरा मोहिया भइल सावरू, नीरा मोहिया भइल अरे सावरू, अरे बन रहा नीरा मोहिया भइल सावरू, नीरा मोहिया भइल सावरू, हिलत रहा नीरा मोहिया भइल सावरू, नीरा मोहिया भइल सावरू, नीरा मोहिया भइल सावरू, नीरा गौनई बजनई लंगड़ बेहजी खेला ना हो लोग आके मंच के सूरज इंटरटेनमेंट में बुझाता कि हमरा अनिल भैया के, निरंजन भैया के, मिथिलेश भैया के सब लोग तू माथा आउट कर दे का है उरेब बत कही बोल के उरेब गौनई बजनई कह के। गौनई बजनई बड़ी शांति के चीज हो, एक के साथ के गावे बजावे के पड़ेला। आवाज जब लगावत रह तो बुझाता कि तहर चरनी में तनी कुछ कमी बा, चरनी तहर दब लागता भाई। पवन बबुआ नाधे के लागो ई कैसे के जाई हो, नाधे के
जाई एक कन्हैया जी ए कन्हैया ई कैसे के जाई हो दीपुजोल बाबा देखने न लंगड़ बेहा जी के घाव ई जब न चला हुआ नु तो हो डेरा गोली है गौतम भैया डेरा गोल हन अनूप आश्चर्य में पड़ गइल हन तरह का भाव देखावत है का कि ई नहीं आपा हाय देखो बाबू कौन भाव हो ई नहीं आपा पतकी लड़ाओ अरे नान्हे के लागल ई कैसे के जाई ए कन्हैया जी ई कैसे के जाई हो भगवान कृष्ण खातिर सारा लोग रोता और का भाव लगता प्राण पियास रे जन्म जन्म के प्राण पियास अरे जन्म जन्म के प्राण पियास जन्म जन्म के आशा लगल बाटे तानवा तारा सलवाती है ना वो नीरा मोहिया भइल ये सवार नीरा गाना बहुत बड़ा लंबा भी आ लेकिन हम तक लास्ट में कहेगा का बात कुबरी सवत के अरे फेरा में पड़ के हमनी के भूल गईनी कन्हैया जी हमनी के भूल गईनी हो जय हो जय हो कुबरी सवत के फेरा में पड़ के हमनी के भूल गईनी कन्हैया जी हमनी के भूल गईनी हो एऊद हो जी अरे उनका से कोई हो एऊद हो जी उनका से कोई हो एऊद हो जी उनका से कोई हो हमारा गारावा के हारावा मधुरवा लागे सवरू मीरा मोहिया भइल सवरू पूरा श्रोता समाज के ब्याह छोटा रसीला और लंगड़ भाई के ओर से ना जी पूरा श्रोता समाज के प्रणाम हार्दिक अभिनंदन बा अगर ना जी अगर हमने से दोनों भाई से कोनो प्रकार के या हमारा मंडली से कोनो प्रकार के त्रुटि भइल होखे तो रौरा सब ओकरा के क्षमा करब ना जी लेकिन अब की बात लंगड़ बेआ जी के कम व्यवस्था भइल बा लेकिन अगला केसट में रौरू व्यवस्था होई कि रौरा दूगो गोर से चल के आइल बानी एने से रौरा के बैसाखी दे के रेल के भेजल जाई
पूरा श्रोता समाज के हार्दिक अभिनंदन प्रणाम। जय जय।